बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। I am Sajid speaking. मैं निशान-ए-हैदर और Angel public school के प्लेटफार्म से आपसे एट क्लास से मुखातिब हूँ। आपको welcome करता हूँ। एट क्लास, आज हमने 2.18 एक्सरसाइज पढ़नी है। बहुत आसान है। ये ग्राफ पेपर्स के बगैर नहीं होंगे। ग्राफ पेपर होना ज़रूरी है। आप एक ग्राफ पेपर लेंगे, उसके मुताबिक फिर आपको आसान होगा। आज हम पहला क्वेश्चन करेंगे जो बगैर ग्राफ पेपर के भी हो जाएगा। वो नोट पढ़ते हैं। नोट लिखा पड़ा है, Determinate the quadrant of the coordinate plane in which following, कि इसमें क्वाड्रेंट और कोऑर्डिनेट प्लेन के बारे में बताएं। आगे जे की दो वैल्यू दी हुई हैं, के की दो वैल्यू दी हैं, एल की दो वैल्यू दी हुई हैं और एम की दो वैल्यू दी हुई हैं। आइए, अब हम अपनी कॉपी पे चलते हैं। एक्सरसाइज नंबर 2.18। ये हम एक लाइन लगाएंगे, इसको वाई और वाई देंगे। एक ये लाइन लगाएंगे, इसको एक्स और एक्स। ये वाई प्लस होगा, ये वाई माइनस होगा, ये एक्स प्लस होगा और इस साइड पे एक्स माइनस, और तीर के निशान आगे हम लगा देंगे। अब ये इसके चार हिस्से बन गए, पहला, दूसरा, तीसरा और चौथा हिस्सा। ये जो पहला हिस्सा है, इसको कहेंगे क्वाड्रेंट नंबर 1, इसको कहेंगे क्वाड्रेंट नंबर 2, इसको कहेंगे क्वाड्रेंट नंबर 3, इसको कहेंगे क्वाड्रेंट नंबर 4। ये यानी फोर पार्ट हैं और इनके नाम हैं। ये सारा हिस्सा, ये जो है, इसे कोऑर्डिनेट प्लेन कहते हैं। तो अब अगर हम इसको पहले हिस्से में खड़े हों, तो ये हमारी प्लस, इसको हम दीवार समझते हैं, ये भी हमारी दीवार है। यहाँ हम खड़े होंगे तो हमें ये दीवार नज़र आएगी और ये दीवार का ऊपर वाला हिस्सा, ये भी प्लस है, ये भी प्लस है, यानी एक्स भी प्लस है, वाई भी प्लस, तो प्लस और प्लस आएंगे। अगर हम नंबर 2 वाले पे खड़े होते हैं तो हमें ये वाई नज़र आ रहा है और एक्स की ये साइड नज़र आ रही है, तो ये एक्स माइनस होगा, वाई प्लस होगा, माइनस और प्लस, ये दूसरा क्वाड्रेंट में है। तीसरे में अगर हम यहाँ खड़े होते हैं तो हमें एक्स की ये लाइन नज़र आ रही है और ये वाई की, दोनों माइनस हैं, तो माइनस और माइनस। अगर हम चौथे क्वाड्रेंट में खड़े होते हैं तो हमें ये वॉल नज़र आ रही है और इसकी ये वॉल नज़र आ रही है, तो ये जो एक्स होगा ये प्लस होगा और वाई जो होगा माइनस होगा। अब हम अपने क्वेश्चन की तरफ चलते हैं। इनके आगे हमने बताना है ये कौन से क्वाड्रेंट में। जे है, 3 प्लस का है और माइनस का 7 है, तो प्लस और माइनस किस में आते हैं? आइए हम क्वाड्रेंट नंबर 4 में देखते हैं। इसमें प्लस आता है और माइनस आता है, तो ये है प्लस और माइनस, तो ये क्वाड्रेंट नंबर 4 हो गया। इसके आगे हम नंबर 4 लिखेंगे। के है 5 प्लस का और प्लस का 9 है, दोनों प्लस के हैं। अब हम देखते हैं कौन सा क्वाड्रेंट नंबर बनता है। पहले में दोनों प्लस हैं, तो इसके आगे हम के के आगे 1 लिखेंगे, ये क्वाड्रेंट 1 में है। आगे एल है, माइनस 4 और प्लस 4 है, तो ये देखते हैं क्वाड्रेंट नंबर 2 में, ये हमें एक्स और वाई प्लस है, तो माइनस और प्लस, तो ये क्वाड्रेंट नंबर 2 में आएगा। और ये माइनस 8 है और माइनस 2 है। अगर हम क्वाड्रेंट नंबर 3 में खड़े होते हैं तो दोनों माइनस के हैं, इसलिए इसके आगे हम क्वाड्रेंट नंबर 3 लिखेंगे। यानी जे 4 में है, के 1 में है, एल 2 में है और M quadrant number 3 में है। तो ये हमारा पहला क्वेश्चन मुकम्मल हुआ। उम्मीद है आपको समझ आई होगी। आप इसी तरह अपनी कॉपी के ऊपर करेंगे और करने के बाद आप पिक बना के ऊपर अपना नाम लिखेंगे और मुझे सेंड कर देंगे।